जादुई खजाना। एगो गांव में दो भाई हरि और किशन रहत रहन। हरि अमीर होखे के बावजूद एक नंबर के लालची और कंजूस आदमी रहे। किशन के लगे ज्यादा पैसा ना रहे, तबहू वो किराना के दुकान चला के बहुत खुश रहत रहे। एक दिन किशन अपना दुकान से घरे जात रहे, तब वो देखलस कि सड़क पर कंस्ट्रक्शन वर्क चलत रहे और रास्ता बंद रहे। अरे अब तो हमरा दोसर रास्ता से जाए के पड़ी। आज तक घरे पहुंचत पहुंचत 10 बज जाई। कह के उ उहे रास्ता पर चल गईल जहाँ ले उ कभी ना गुजरल रहे। तबही ओकर नजर एक बड़ हवेली पर पड़ल, जौन के बहुत पुरान नजर आवत रहे। कहीं ई उहे हवेली तो नहीं खे जेकरा अंदर गुप्तधन होखे के अफवाह बा। खैर हमरा का, हम तो चलनी अपना घरे। ऐसे भी सच में अगर एकरा अंदर कोई गुप्तधन होइत तो ई इतना वीरान ना होइत। कह के किशन ओकरा आगे बढ़ गईल। जब उ अपन एरिया में पहुंचल त हरि बाहर टहलत रहे। हरी भैया, का हाल बा? ठीक बानी हो? तू आज इतना देर कैसे हो गईला? हाँ हो, आज देर हो गईल बा। आज हम जोन रास्ता से रोज आईले उ रास्ता बंद रहे, यही से हमरा लंबा रास्ता से आवे के पड़ल। कौन लंबा रास्ता? अरे उहे रास्ता जहाँ उ पुरनका हवेली बनल बा। का उहे हवेली जेकरा बारे में लोग कहेलन कि वहाँ गुप्तधन छिपल बा? हाँ हाँ उहे। हमरा तो लागत रहे कि वहाँ कोनो हवेलिये नहीं खे, बस खाली ये फुआह बा। लेकिन अब तो जाके देखे के पड़ी। सुना किशन, वहाँ भूत प्रेत के चक्कर भी हो सकेला। वो हवेली के भीतर कबो मत जइहा। हरि ऐसन एकरा खातिर कहलस कि कहीं किशन हवेली में गुप्त धन लेवे खातिर ना पहुंच जाए। कह के हरि अपन घर में चल गई और किशन भी घर पहुंच गई। अगला रात किशन देखलस कि हरि अपन घर से निकल के कहीं जात रहे। कहाँ जाता रहा भैया इतना रात के? सुन के हरि बहाना बना के कहलस, हम तो बस टहले निकलल बानी। इतना कह के हरि तेज तेज अपन कदम वहाँ से बढ़ा देलस और हवेली के रास्ता पे चले लागल। बहुत चले के बाद हरि हवेली में पहुँच गई। अरे वाह, यह हवेली तो बहुत बड़हन बा, इमे जरूर गुप्तधन होई। कह के हरि हवेली के अंदर चल गई। कई कमरा से गुजरे के बाद ओकरा के एगो तहखाना के दरवाजा नजर आईल और ऊ ओकरा अंदर चल गई। अरे यहाँ तो खाली अंधेरा ही अंधेरा बा, आगे कैसे बढ़ी? कहत कहत ओकर गोड़ कोनो चीज से टकरा गई और अचानक से तहखाना के कुल मशाल अपने से जरे लागल और वहाँ उजाला हो गई। तब हरि देखलस कि वहाँ एगो लकड़ी के खुला बॉक्स रखल बा, जेकरा में सोना चांदी के जेवरात भरल रहे। इतना सारा खजाना! हम तो आज अमीर हो गई नी। खुश होके जैसे ही वो बॉक्स के पास ओकरा के उठावे गईल तब बॉक्स ओकरा हाथे लगत ही गायब भ गईल। अरे अरे, ये बॉक्स कहाँ गायब हो गईल? तबे ओकरा हंसे के आवाज सुनाई देहलस और वो पीछे मुड़ के देखलस तो एक बूढ़ा खड़ा नजर आईल। ये खजाना के पाली हल इतना आसान नहीं खे। एकरा खातिर तहरा इम्तहान देवे के पड़ी। कैसन इम्तहान बाबा? काल सवेरे तोहरा अपन बीवी के छोड़ के दोसर बियाह करे के पड़ी और तहार बेटा मोटू जौन की दिन भर बस खात रहेला, ओकरा के पूरा दिन खाए के कुछ मत दिहा। रात के खाली बस एगो रोटी ओकरा खाए के दे सकत हरा। 10 दिन तक ऐसन कैला के बाद तू अपन नई की बीवी के साथे आके ई खजाना ले जा सकत बारा। ठीक बा बाबा, हम ऐसा ही करब। अगला दिन हरि सुबह के वक्त एगो औरत संगे अपना घर में घुसलस। हरि के दुल्हन बनल लड़की के साथे देख के ओकर पत्नी बोललस, ई कहा रउआ केकर दुल्हन उठा लईनी? कौनो के दुल्हन का? ई हमार बीवी है। राउर दिमाग त नइखे खराब भ गईल? हमरा रहले रउआ दूसर शादी कर लेनी? हाँ कर लिहनी। आज से ई हो हमनी के साथे रही और हमनी के ई गांव में सबसे अमीर घर से हो खबजा। ए पर ओकर पत्नी गुस्सा होके बोललस, जितना भगवान देले बाड़न उ कम लागता रउआ। हम त जातानी अपना नैहर। ऐसे भी रउआ नियर कंजूस इंसान के साथे रहल कौन पसंद करेला? इतना कह के हरि के बीवी अपन सामान बांध के अपन नैहर चल गई। पर हरि हंस के कहे लागल,
खजाना आइला के बाद एकरा जैसन बहुत हुई हमरा आगे पीछे। ओकरा बाद वो मोटू के कमरा में गई और ओकर सामने से नाश्ता के प्लेट हटा के कहलस, मोटका भैंसा पूरा दिन ते खात रहेले, अपन पेट देखले बाड़े, फूल के गुब्बारा हो गइल बा। सुन के मोटू कहलस, आज तहरा का हो गइल बा पापा, पहले तक कबहू ऐसा ना कहत रहला। कान खोल के सुन ले, आज से तहार दिन भर के चरल बंद और रात के सिर्फ 1 रोटी मिली और ये से ज्यादा कुछ ना। का 10 दिन बाद सबके नजर से छुप के हरी अपन नई बीवी के साथ हवेली पहुंच गई। तहखाना में जाते ही दोनों के खजाना नजर आवे लागल, जेकरा के देख के दोनों के आंख चौंधिया गई और तबे उहे बुढ़ावा नजर आवे लागल। तोहरा से जे इम्तिहान के बारे में कहले रही वो इम्तिहान के निभवला कि ना? हाँ बाबा, हम अपन बीबी के छोड़ के ऐसे शादी कईनी और अपन बेटा के भी 10 दिन से 1 रोटी दे रहल बानी। बुढ़ावा हंसे लागल और कहलस, मूर्ख, एक खजाना के बस पावे खातिर तू लालच में आके अपन परिवार वाला के इतना तकलीफ देहले। ऐसे ही पता चलता कि तू लालची और खुदगर्ज इंसान बाड़ा। ई खजाना के हासिल करे के लायक तू नहीं खे। इतना कह के वो बुढ़वा गायब भ गई और खजाना भी लुप्त भ गई। दोनों झुंझला के उहवा से बाहर निकललन स। उ देखलन स कि सामने से किशन चलल आवत रहे। किशन ओकनी के देख के पूछलस, अरे भैया भाभी, तू लोग यहाँ का करतारा? हरी मन में सोचलस, देखा तानी वो बुढ़वा एकर इम्तिहान कैसे लेला। हम अंदर खजाना लेवे गए रही, लेकिन फिर हमरा तहार ख्याल आइल कि हमारे को भाई बा जेकरा पास हमरो से ज्यादा तंगी रहेला, यही से हम खजाना तारा खातिर छोड़नी। तू का बोला तारा, हमरा कुछू समझ में नहीं आवत। तू अंदर जाइबा त सब कुछ समझ में आ जाई। कह के दोनों वहां से चल गईलन सा। और तब किशन हवेली के अंदर जाके देखलस, तब ओकरो के वहां पे बॉक्स नजर आइल और उ खुश होके जैसे ही ओकरा करीब गई तब बॉक्स गायब भ गई। ओकरा बाद उ बुढ़वा वहां पे प्रकट भ गई। ई खजाना के हासिल कैल इतना आसान नहीं खे, एकरा खातिर तहरा इम्तिहान देवे के पड़ी। कैसन इम्तिहान बाबा? तोहरा अपन पत्नी के छोड़ के दोसर औरत से शादी करे के पड़ी और अपन बेटा के खाना पर 10 दिन खातिर रोक लगावे के होई। दिन में ओकरा के 1 रोटी से ज्यादा खाना मत दीहा। ऐसन करत जब तहरा 11 दिन पूरा हो जाई त तू रात में अपन पत्नी के साथे आके ई खजाना ले जाइहा। हम अपन बेटा से बहुत प्यार करीला, ई खजाना खातिर हम ओकरा के भूखा नहीं रख सकत। और रहल बात हमार बीवी के, तो आज तक वो हमरा बुरा वक्त में हमार साथ देले बिया और हमरा अच्छा वक्त में भी हुए हमरा साथे होई। अगर ऐसन ना करबा त ई खजाना तहरा ना मिल पाई। ऐसन खजाना के का फायदा जौन हमरा अलावा कोई और के काम ना आ सके। हमरा लालची बना दे। कह के किशन वहां से जाए लागल। रुका किशन रुका। बाबा के आवाज सुन के किशन पलट के देखलस। तू अपन इम्तिहान में सफल हो गई ला किसान। तहरा में लालच और खुदगर्जी नहीं खे। असल में तू ही खजाना के मालिक बने लायक बाड़ा। एके ले जा और इस सब के भलाई खातिर इस्तेमाल करा। कह के बुढ़वा गायब भ गई और वो खजाना फिर से किशन के नजर आवे लागल। किशन बहुत खुश हो गई और वो खजाना के बॉक्स के लेके आपन घरे पहुंच गई।